العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين نبينا محمد وعلى آله وأصحابه أجمعين. أما بعد فقال الله تعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: يا أيها الذين آمنوا إذا نودي للصلاة من يوم الجمعة فاسعوا إلى ذكر الله وذروا البيع ذلكم خير لكم إن كنتم تعلمون. सूरतुल जुमा जो तर्जुमो ऐं तफ़सीर पढ़ूं पिया। अॼु आयत नंबर 9 आहे। हिन आयत में हिकिड़े अहम तरीन मसले ऐं अहम तरीन ॾींहं जो ज़िक्र आहे। अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो: या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, इज़ा नूदिय लिस्सलात, जॾहिं निदा ॾिनी वञे आज़ान नमाज़ जे लाइ, मी यौमिल जुमा, जुमे वारे ॾींहुं नमाज़ जे लाइ जॾहिं आज़ान ॾिनी वञे जुमे वारे ॾींहुं, फसअऊ इला ज़िक्रिल्लाह, त पोइ अल्लाह जे ज़िक्र जी तरफ़ डोड़ी वञो। वज़रुल बई, ऐं पंहिंजे कारोबार ऐं वापार खे छॾे ॾियो। ज़ालिकुम खैरुल लकुम इन कुंतुम तालमून, इहो तव्हांजे लाइ बहितर आहे जेकॾहिं तव्हां ॼाण रखो था। जुमे जो ॾींहुं फरमाइनि था: इन्नमा सुम्मियतिल जुम्अतु, जुमे जो इन ॾींहुं इन जे करे रखियो वियो आहे लिअन्नहा मुश्तक़तुन मिनल जमअ, त हीउ निकितो वियो आहे जमा। जमा चवंदा आहिनि इज्तिमा खे, त जुमे वारे ॾींहुं इज्तिमा वॾो लॻंदो आहे ऐं मस्जिद जे अंदरि खोड़ सारा माण्हू ईंदा आहिनि, मस्जिदूं भरियल हूंदियूं आहिनि। इन जे करे हिन ॾींहं खे छा चइबो आहे? जुमे जो ॾींहुं, यानी कि माण्हुनि जे जमा थियण जो ॾिहाड़ो। ऐं हिन जुमे जूं खोड़ सारियूं फज़ीलतूं आहिनि ऐं सभ खां वॾी सआदत जो अल्लाह रब्बुल आलमीन हिन ॾींहं खे मुस्लमाननि खे नसीब फरमायो। भलारो ॾींहुं रब्बुल आलमीन इहो ॾींहुं कंहिंखे नसीब फरमायो? मुस्लमाननि खे। मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, सही बुखारी सही मुस्लिम जी रिवायत: नहनुल आखिरून अस्साबिकून यौमल क़ियामत बैद अन्नहुम ऊतुल किताब मिन क़ब्लिना। असां आख़िरी आहियूं। उम्मत कहिड़ी आहे? हीअ आख़िरी आहे। मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में कोई नबी न ईंदो। नबियुनि जी नबूअत ख़तम थी वई। आख़िरी नबी केरु आहे? मुहम्मद रसूलुल्लाह। त उम्मत बि आख़िरी। लेकिन फरमायो अस्साबिकून यौमल क़ियामत, क़यामत वारे ॾींहुं असां पहिरियां हूंदा। हिन दौर में, हिन दुनिया में आख़िरी आहियूं। क़यामत वारे ॾींहुं पहिरियां हूंदासीं। फरमायो उहा अलॻि ॻाल्हि आहे जो हुननि खे असां खां पहिरियां किताब ॾिनी वई, यहूदनि ऐं ईसाइनि खे। सुम्म इन हाज़ा यौमुहुम अल्लज़ी फ़रज़ल्लाहु अलैहिम फ़ख़्तलफ़ू फ़ीही फ़हदानल्लाहु लहू। पोइ हुननि खे हीउ ॾींहुं ॾिनो वियो, लेकिन हुननि हिन ॾींहं में इख़्तिलाफ़ कयो, जुमे वारे ॾींहुं में। फरमायो फ़न्नासु फ़ीही तबअ, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन मामले में माण्हू असांजे पोयों आहिनि। अल यहूद गदन, यहूदिन जो ॾींहुं ॿिए ॾींहं ते आहे, छंछरु ॾींहुं। वन नसारा बाद गदिन, ऐं ईसाइनि जो ॾींहुं उन खां बाद वारो आहे, आचर जो ॾियारो। यहूदिन जी इबादत जो ॾियारो कहिड़ो आहे? मख़सूस छंछरु। ईसाइनि जी इबादत जो मख़सूस ॾियारो कहिड़ो आहे? आचर। अल्लाह रब्बुल आलमीन मुस्लमाननि खे हीउ जुमे वारो ॾींहुं नसीब फरमायो। हाणे क़यामत वारे ॾींहुं पहिरियों कीअं हूंदासीं, इन जी बि वज़ाहत हिकु ॿी हदीस में सही बुखारी सही मुस्लिम जा अल्फाज़ आहिनि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो: अल अव्वलून यौमल क़ियामत अल मुक़दा बैनहुम क़ब्ल अल ख़लाइक़। क़यामत वारे ॾींहुं जेको पहिरियां हूंदासीं, उन मां मुराद इहो आहे त क़यामत वारे ॾींहुं सभ खां पहिरियां जेके फ़ैसिला कया वेंदा, उहो कहिड़ी उम्मत जा कया वेंदा? उम्मत मुहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ईअं न थींदो जो ॿियनि उम्मतनि जो माना सम्झो फ़ैसिलो पहिरियों थिए ऐं आख़िर में असांजी वारी अचे। फरमायो क़यामत वारे ॾींहुं सभ खां पहिरियों फ़ैसिला कंहिंजा कया वेंदा? उम्मत मुहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा। हाणे मसइलो आहे त फसअऊ इला ज़िक्रिल्लाह, अल्लाह जे ज़िक्र जी तरफ़ डोड़ी अचो। त डोड़ी अचण मां छा मुराद आहे? भॼंदा अचो। खोड़ सारा साथी दोस्त तव्हां ॾिठा हूंदा त निमाज़ जो टाइम थींदो आहे, पेशमाम निमाज़ पढ़ाए थो, होॾां वुज़ू करे तकड़ में ऐं पेरनि जो धप धप जो आवाज़ु ईंदो, भॼंदा ईंदा। इहो मसइलो सम्झी छॾियो। भॼणो न आहे निमाज़ जे लाइ, भॼणो न आहे। हितां भॼण मां मुराद छा आहे? फसअलू, डोड़ी अचण मां मुराद छा आहे? त निमाज़ जी तयारी, निमाज़ जो एहतमाम, निमाज़ जी
अहमियत तव्हांखे पहिरियां ई ख़बर हुजे, उन जे लाइ तव्हां हर वक़्तु चुस्त ऐं चाबंद हुजो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इदा समिअतुमुल इक़ामत फमशू इला सलात, जॾहिं तव्हां तकबीर ॿुधो त निमाज़ जी तरफ़ हली ईंदा कयो, फमशू हली ईंदा कयो। वअलैकुमुस सकीनतु वल वक़ार, ऐं तव्हांजे मथां सुकून ऐं वक़ार तारी हुजे, एहतमाम, आराम सां, इत्मिनान सां। साथी भॼंदा ईंदा ऐं भॼण जे चकर में, रकात रहण जे चकर में छा कंदा, न सही तरह अलहम्द पढ़ी सघंदा, न ॿी का सूरत पढ़ी सघंदा, बसि रकात मिलणो आहे। इहो मसइलो न आहे, सिर्फ़ु बीहणो न आहे, ज़िक्र अज़कार क़ुरान मजीद जी तिलावत उहा सही नमूने हुजे। फरमाइनि तव्हांजे मथां सुकून ऐं वक़ार हुजे। वला तुसरियू, जल्दी न कयो। फमा अदरकतुम फसल्लू, जेका निमाज़ मिली वञे उहा पढ़ो इमाम सां गॾु। वमा फातकुम फातिमू, जेका तव्हां खां रहिजी वञे फातिमू, हुनखे बाद में मुकमल कयो। त निमाज़ मां ड्रोड़ी अचिणो न आहे, निमाज़ जी तरफ़ छा करिणो आहे, निमाज़ जो एहतमाम, निमाज़ जो इंतज़ारु पहिरियां खां ई। अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिते जुमे जा कुझु अदब बयानु फरमाया। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिरियों अदब जेको जुमे जो आहे उहो आहे गुस्ल करे अचणु। जुमे वारे ॾींहुं गुस्ल करे अचणु। वयुस्तहब्बु लिमन जाअ इलल जुमअति अन यग़्तसिल क़ब्ल मजी इलैहा। सही बुखारी सही मुस्लिम जे अंदरि रिवायत, अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इज़ा जाअ अहदुकुमुल जुमअत फलयग़्तसिल, जेको बि तव्हां मञा जुमे जे ॾींहुं जुमे जी तरफ़ अचे त फलयग़्तसिल, उनखे घुर्जे त पहिरियां गुस्ल करे बाद में अचे। ॿी हदीस फरमायो, गुस्ल यौमल जुमअति वाजिबुन अला कुल्लि मुहतलिमिन, जुमे जे ॾियारे जो गुस्ल हर बालिग़ जे मथां फ़र्ज़ आहे, वाजिब आहे। कुल्लु मुस्लिमिन ऐं यग़्तसिल फ़ी कुल्लि सबअति अय्यामिन, फरमाया हर मुस्लमान खे घुर्जे त 7 ॾींहं गुस्ल ज़रूर करे। यग़्सिलु रअसहु व जसदहु, पंहिंजे मथे खे चङी तरह धोए, पंहिंजे जिस्म खे चङी तरह धोए। इहे अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहे जुमे जे ॾींहं जा हक़ बयानु फरमाया। त जुमे जे ॾींहं जो पहिरियों हक़ छा आहे त असां जॾहिं जुमे वारे ॾींहुं अचूं त जुमे वारे ॾींहं जे लाइ गुस्ल जो इतमाम लाज़मी करे अचूं। ॿिया हुक़ूक़नि जो बि इंशाअल्लाह ताला तज़किरो कंदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे, अल्लाह रब्बुल आलमीन सूरतुल जुमा जे मुताबिक़ जेके जुमे जा अदब आहिनि उन्हनि खे सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।